मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। माघ में सरस्वती माई के दर्शन करा दा, माघ में सरस्वती माई के दर्शन करा दा। ए भैया हो माँ के पंडल घुमा दा, ए भैया हो माँ के पंडल घुमा दा। दिलबा के हमरा तू सरदा पुरा दा, दिलबा के हमरा तू सरदा पुरा दा। ए भैया हो माँ के दर्शन करा दा, ए भैया हो माँ के दर्शन करा दा, के दर्शन करा दा। माँ के दर्शन करा दा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। माँ के दर्शन करा दा, माँ के दर्शन करा दा। ओ साल कही के नाही तू आइला, ओ साल कही के नाही तू आइला, नाही तू आइला। झूठो के बहाना तू 10 गो लगाइला, झूठो के बहाना तू 10 गो लगाइला। छुट्टी के डेट तनी औरी बरादा, छुट्टी के डेट तनी औरी बरादा। ए चाचा हो माँ के पंडाल घुमा दा, ए चाचा हो माँ के पंडाल घुमा दा। माँ के दर्शन करा दा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आदित्य के सरस्वती माँ के दर्शन ना करेला, आदित्य के सरस्वती माँ के दर्शन ना करेला। 20 साल के तू ही साथे लगेला, 20 साल के तू ही साथे ले गईला। दिलबा के हमरा तू सरदा पुरा दा, दिलबा के हमरा तू सरदा पुरा दा। ए भैया हो सरस्वती पूजा करा दा, ए भैया हो सरस्वती पूजा करा दा।